रामायण पढ़ला से मनुष्य के सही जीवन जिए के ज्ञान प्राप्त होला। हर मनुष्य के रामायण पढ़े के चाही। रामायण पढ़ला से माता पिता के आज्ञा के पालन करे के ज्ञान प्राप्त होला। भाई बहन से प्रेम करे के ज्ञान प्राप्त होला। गुरु के आदर करे के ज्ञान प्राप्त होला। छोट बड़ के लिहाज करे के ज्ञान प्राप्त होला। पत्नी के धर्म के पालन करे के ज्ञान प्राप्त होला। पति के प्रति पूर्ण समर्पण भाव के ज्ञान प्राप्त होला। धर्म कर्म के ज्ञान प्राप्त होला। त्याग करे के ज्ञान प्राप्त होला। बुराई से बचे के ज्ञान प्राप्त होला। ऊंच नीच के भाव से बचे के ज्ञान प्राप्त होला। कुसंगति से बचे के ज्ञान प्राप्त होला। धैर्य और शांति के ज्ञान प्राप्त होला। वचन के पालन करे के ज्ञान प्राप्त होला। हर चीज से शिक्षा प्राप्त करे के ज्ञान प्राप्त होला। राम कथा सुनला से मनुष्य हर तरह से खुश रहेला। रामायण पढ़ला से सभी तरह के पाप के अंत होला। राम जी के कृपा बनल रहेला।